हज़रत जनाब दस्तगीर पीरन जो पीर गौस आज़म दस्तगीर सैयदना अब्दुल कादिर जीलानी हसनी हुसैनी जे ॼमण वक़्तु मुसलमाननि जी हालत छा हुई। हज़रत गौस पाक जे ॼमण वारे वक़्तु यानी 5वीं सदीअ जे आख़िर में इस्लामी दुनिया वॾे इंतशार जो शिकार हुई। अंग्रेज़ी तारीख़ दाननि गबन ऐं ॿियनि उन वक़्त खे इस्लामी दुनिया जो अंधेरे वारो दौर करे छॾियो आहे। उंदुलुस में इस्लामी हुकूमत जी मरकज़ियत ख़त्म थी चुकी हुई। मिस्र में बातनिया उबैदिया हुकूमत क़ाइमु थी चुकी हुई, जंहिंखे अल्लामा सयूती अलैहि रहमत दौलत ख़बीसा करे लिखियो आहे। हिंदुस्तान में सुल्तान महमूद गज़नवी अलैहि रहमत जी जाइ नशीन जो ज़वाल अची रहियो हो ऐं हिंदू मज़हब वारा मुसलमाननि खां अॻियनि शिकस्तुनि जा बदिला वठण लाइ मुतहिद थी रहिया हुआ। ईसाई बैतुल मुक़दस ते कब्ज़े करण खां पोइ इराक़ ऐं हिजाज़ मुक़दस ते हमले करण जी तयारियुनि में हुआ। अब्बासी ख़िलाफ़त सिर्फ़ु बगदाद शरीफ़ जे भरपासे वारनि इलाइक़नि ताईं महदूद रही हुई ऐं अब्बासी अमीर तुर्की सरदारनि जे हथ में रांदीका बणिजी चुका हुआ। यूरोप में ईसाई सल्तनतूं मुसलमाननि जे ख़िलाफ़ मुतहिद थी बरसरे पैकार हुयूं। मुसलमान फ़िरक़े बंदियुनि में फांसी क़ुरान करीम मख़लूक आहे या न वारी छिकताण में लॻा पिया हुआ। बातनिया मोतज़िला ज़ोर शोर सां वधी रहिया हुआ। अजमी फ़लसफ़े वारनि मुसलमाननि आलमनि जे ख़्यालनि खे एतिरो त परेशान करे छॾियो जो उन्हनि बेमक़सद फ़लसफ़ी बहसनि में पवण जे करे उन्हनि जो क़ुरान करीम ऐं हदीस पाक ॾे तवजो बिल्कुलु घटिजी वियो। इस्लामी तरीक़े वारो पर्दो ख़त्म थी वियो। स्पेन में उबतो नमूनो ज़ाहिर थियो जो मर्दनि पर्दो कयो ऐं औरतनि पर्दो करणु छॾे ॾिनो। माण्हुनि जी दिलनि में अल्लाह ताला जो ख़ौफ़ ऐं हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहबत ख़त्म थी चुकी हुई। हर शख़्स पाण खे दाना ऐं अकुलमंद सम्झंदो हो। मुसलमाननि जो ज़वाल ऐं इनहितात शुरू हो। अंदरूनी हालतूं ख़राब, मरकज़ी ताक़त ख़त्म, मुआशिरो तबाह, इख़लाक़ किरियल ऐं मिज़ाजूं बेकार थी चुकियूं हुयूं। वक़्त जा अमीर ऐश ऐं इशरत में मुब्तला हुआ ऐं बदकारी ऐं शराब नोशी आम थी वई हुई। कुर्तुबा जे हिकु अमीर वटि 800 फ़ाहिशा औरतूं रहंदियूं हुयूं। रोज़ानो केतिरा ई उलमा सगोरा शहीद कया वेंदा हुआ। उन वक़्त में हिकु अहिड़ी रूहानी क़ुवत जी ज़रूरत हुई जेका सभिनी ताग़ूती ताक़तुनि खे मग़लूब करे पंहिंजे आलमगीर असर सां इस्लाम खे नई ज़िंदगी बख़्शी। दीन जी क़ुवत वारो हुजणु ऐं ग़लबे जो सबबु बणिजी जंहिंजे फैज़ वारी निगाह जे अॻियां पूरी दुनिया हिकु वारीअ जे दाणे खां बि घटि हुजे ऐं उन जा इल्म इलाही इल्मनि जो मर्कज़ ऐं उन जी ताक़त इलाही कुदरत जो मज़हर हुजे। इंसान खे मादियत जे ज़िलतुनि, नफ़्स परस्ती ऐं इख़लाक़ी तनज़ुल खां कढी रूहानी बुलंदियुनि ते पहुचाए इख़लाक़ी उम्दगीअ खां वाक़िफ़ करे। इन्हनि सिफ़तुनि सां मौसूफ़ ऐं इन्हनि रूहानी तसरुफ़ात जो हासिल हामिल हज़रत गौस पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जी ज़ात गिरामी हुई, जंहिं मर्द जलील ऐं फ़याज़ अज़ीम खे दुनिया क़यामत ताईं पीरनि जो पीर दस्तगीर चवंदी रहंदी, जंहिंजी रूहानी बरकतनि ऐं बातनी अनवारनि सां ऊंदह दिलियूं रोशन थियूं। ज़हनी ख़लफ़शार ख़त्म, इफ़्तराक ऐं इंतशार जा दरवाज़ा बंदि थिया। अजमी फ़लसफ़े जो तिलसम टुटी पियो। मादियत जी जाइ ते रूहानी अदराक ऐं परूड़ वजूद में आई। क़ुरान करीम जे सम्झण जो शौक़ु पैदा थियो। शरीयत मुहम्मदी बुलंद थी। बातनिया फ़िरक़े ऐं मोतज़िलनि जा मुंहं बंदि थी विया। मुसलमाननि सुख ऐं सुकून जो साह खंयो। हज़रत गौस पाक अलैहि रहमतुल्लाह मुशरिकनि ऐं मुल्हिदनि खे तौहीद जे ऐं सरकशनि खे सुहिणे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे इश्क़ जो सबक़ु सेखारियो। फ़ासिकनि खे सुन्नत जी ताबेदारी ऐं दिनवी मर्तबे ऐं मान जे तालिबनि खे दुनिया खां बेरग़बतीअ जी तालीम ॾिनी। बद किरदार माण्हुनि खे इख़लाक़ जी इस्लाह ऐं शरीयत अमल करण लाइ तवजो ॾियारियो। माण्हुनि खे मामलात जे सुधारण ऐं आख़िरत जे सफ़र जो अहसासु ॾियारे हक़ीक़त, तरीक़त ऐं मार्फत जो रस्तो ॾेखारियो।
ऐं अल्लाह ताला सां वासिल बनायो। हिकु बुज़ुर्ग फरमायो, है जहाँ मार्फत में एहतराम गौस पाक, अल्लाह अल्लाह कितना ऊंचा है मकाम गौस पाक।